जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो अउ महू स्वस्थ मस्त संगवारी हो। तो संगवारी हो, आज तो हरे आप मन ल पता ही हे, आज हरे सावन सोमवार के पहला सोमवार और आप मन ल सावन सोमवार के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। भोलेनाथ आप मन के जो भी मनोकामना, जो भी विश हो, ओला पूरा करे। तो चलो संगवारी हो, आज हरे फर्स्ट सोमवार है ना, पहला सावन सोमवार के पहला सोमवार है ना, पूजा पाठ करे के एहर मतलब कि तैयारी कर चुके हों संगवारी हो। देखव आप मन, और पूरा तैयारी हो गे। और सबसे पहली तो घर के भोलेनाथ ला मेहर नहलाहूँ है ना, ओला थाली में रख ले हों, विराजित कर ले हों भोलेनाथ जी ला। और पूरा पूजा के सामग्री यहाँ पे देखव आप मन हा, दूध, दही, शक्कर, चावल, आखा चावल और मूंग दाल, काला तिल, दीपक घी के, अगरबत्ती, शमी पत्र, शमी पत्र के फूल, कनेर फूल और तिलक। तो ठीक है संगवारी हो, चलो फिर करथन देरी ना करते हुए भगवान के, हमारे भोलेनाथ जी के पूजा। तो आप मन मतलब कि मंदिर भी जात हो, महू मंदिर जात हो संगवारी हो, लेकिन जो घर में मोर भोलेनाथ जी है ना, ओला पहली नहला धुला लेथव, ओकर बाद फिर शाम के दीपक लगाकर मंदिर जात हो। और या तो सुबह भी जात हो, लेकिन आज मैं हर घर में ही पहला सोमवार हरे, त घर में ही पूजा करत हूँ। तो चलो करथन फिर देरी ना करते हुए। मैं मोबाइल ला ना एक जगह स्थिर रख लेथव अउ आप मन ला फिर मैं पूजा घर में जो करत हूँ ना, तेला देखे मिलही है ना, तो कंटिन्यू बने रहना। अउ बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं संगवारी हो, सावन सोमवार के। के वासी धौड़ीधार के राजा, शंकर संकट हरणा, ओ भोले बाबा, शंकर संकट हरणा। बेल की पतिया, भांग धतूरा, बेल की पतिया, भांग धतूरा, शिव जी के मन को लुभाई। ओ भोले बाबा, शिव जी के मन को लुभाई। शिव कैलाशों के वासी, धौड़ीधारों के राजा, शंकर संकट हरणा, ओ भोले बाबा, शंकर। तो संगवारी हो, मोर पूजा पाठ हो गे और देखे हो आप मन ह, मैं घर में कर चुके हूँ। और आप मन कहाँ कहाँ घूमे ला गे हो, तेला कमेंट में जरूर बताना है ना। कई झन मन ह पहले ही सोमवार को कहीं ना कहीं घूमे बर चले जाथे और मैं ह तो अभी कहीं नहीं गे हवों। और आगे आप मन फिर कंटिन्यू बने रहो ब्लॉग वीडियो में। सावन सोमवार के आप मन ला बहुत सारा बधाई, शुभकामनाएं और पावन पर्व चलत हे ना भोलेनाथ जी के, जो भी मनोकामना रहिथे, मतलब कि इतना एक महीना ना इतना मतलब कि वाकई में भोलेनाथ बर बहुत ही खास हरे, भोलेनाथ के खास हरे, वो हमरो मन बर खास हरे। तो संगवारी हो, आज के खास दिन में मोला का खास मिल गे हे, तेला चलो मैं दिखाता हूँ। और पतिदेव काला हे, त ओ लाइस हे तब दिखाऊँ करके सोचत रही हूँ, लेकिन ओहर कल लाइस, मतलब कल गुरु पूर्णिमा रहिस हे, वो दिन लाय रहिस हे मोर बर, है ना। तो का खास हरे, चलो दिखाता हूँ, इधर आओ। तो संगवारी हो, देखो, अभी डिब्बा में देख के तो आप मन ला पता चलते होही कि का हरे। चलो खोल के देखा संगवारी हो। तो ये डिब्बा देख के तो आप मन समझ गए हो कि का ला हे, है ना। यहाँ पे बैठ जाना फिर अच्छा। देखा संगवारी हो, का ला हे, ग्रीन ग्रीन चूड़ी। तो संगवारी हो, सावन ह लग चुके हे अउ सावन में बहुत ही शुभ होथे, है ना, ग्रीन चूड़ी पहिनना। पतिदेव ह गिफ्ट लाहे। अउ सबसे ज्यादा खास का होथे संगवारी हो कि ना, हर मतलब कि सुहागिन ला ओकर पति ह सावन में ये हरा चूड़ी देना ही चाहिए, है ना। और एकरे सेती वो कल ला दे रहिस हे, आज नहीं लाए, मतलब कि कल के गुरु पूर्णिमा के दिन के लेके ला डले रहिस हे। और अही ना तो फिर आप मन ला मतलब कुछ कहूँ भी कि का खुशी लाए तेला, है ना संगवारी हो। और चलो फिर मैं हर पहिनहूँ आज ही तीन चूड़ी, जो कि एक महीना तक पूरा पहिरे रहूँ। बहुत ही शुभ होथे, मतलब कि पति मन बर ओकर बरकत भी अच्छा होथे बोलथे, और सेहत, स्वास्थ्य, सब चीज में मतलब कि ना पति मन ला भी बहुत फायदा होथे। अपन पत्नी ला अगर हरा कलर के चूड़ी ला सावन के पावन महीना में अगर गिफ्ट करथे ता। तो संगवारी हो, ये ह मोला घलक नहीं पता रहिस हावे। एक झन जो है ना, यहाँ पे एक झन दादी रहिथे, वो हर ना गोठियात रहिस हावे। तो हर बार तो मतलब कि मिही हर जाके लेवंव ओकर साथ में, लेकिन फिर ए बार बोले कि नहीं, कि का बोलथे, ते खुद से अपन पसंद से लेके ला, चाहे जैसे भी लाबे, है ना, गिफ्ट तो गिफ्ट ही हरे, ते अपन पसंद से जैसे वाला भी लेके ला। त ओहर अपन से खुद से जाके लेके आइस हावे, और अपन पसंद से मोर बर ना देखाओ, मतलब कि अभी पूरा उंगली नहीं लगाए हो, लगाहूँ ना तो आप मन ला देखे मिलिए, अपने पसंद से ये नेल पेंट ला भी लाए हावे। तो ये दोनों ला लाए संगवारी हो, और भगवान ओकर जो भी विश मनोकामना हो पतिदेव के सब पूरा हो जाए, है ना। भोलेनाथ के माह चलत हावे, रात चौगुनी तरक्की करे। तो चला संगवारी हो, ये चूड़ी ला मैं हर आप मन के सामने में पहिनत हूँ, है ना। तो ये वाला कंगन ला भी लाए हे, चार ठो अलग, एती देखो, देखो संगवारी हो, ये चार कंगन भी अलग हावे। अब वो समझ नहीं, इसे जानता ना लड़का मन ला कहाँ लेना थे। और एला सेट करा के लेके आई। इधर से ऐसे करके बनाना है, काट, उसको काट के, उसको काट। तो संगवारी हो, ये मोर गिफ्ट वाला चूड़ी आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। और चलो, मैं एला पहिन भी लेना, है ना, कि आज ही के दिन पहिनना चाहिए, इसे करके बोलथे। त मोर पुराना रेड वाला पहिरे, तेला निकाल देता हूँ मैं। सेट भी करा के ला हे ऊपर से। संगवारी हो, कैसे लागिस हे मोर चूड़ी, आप मन कमेंट में बताना। ये ह मोर पतिदेव, हस्बैंड के चॉइस वाला हरे, है ना, अच्छा है। जैसे भी हावे, वैसे भी तो ग्रीन पहिनना है संगवारी हो। अतना पान लेके लातिस तेला कहा, है ना। साइज भी ठीक ठाक, मतलब थोड़ा सा चूड़ी है छोटे लागत हावे, लेकिन एडजस्ट कर लूँगी मैं। कंगन ठीक साइज है। और कैसे लागिस मोर गिफ्ट, तेला कमेंट में बताना। और thank you पतिदेव जी। और शिव कैलाशों के वासी, धौणीधारों के राजा, शंकर संकट हरणा, शंकर संकट हरणा। शिव कैलाशों के वासी, धौणीधारों के राजा, शंकर संकट हरणा, ओ भोले बाबा, शंकर संकट हरणा।